ये देखो संगवारी, ये रास्ता ला हमन आ हन अभनपुर से, अउ सामने म आप मन ला मिलही छठी जी बैठक जी, ऐसे करके एक भवन है, बहुत बड़े इमारत। अउ ये देखो संगवारी, यहाँ से मिठाई दुकान लगना स्टार्ट हो चुके हे अउ छोटे-छोटे होटल वोटल के दुकान एदे लगे हे। आप मन जब भी आहू त यहाँ चाय वाय पी सकथव। तो संगवारी, बेंदरा महाराज ला, ये दे भैया जी बैग के दुकान घलो लगाए। कब कब लगथे भैया मेला यहाँ? त ये दे लइका पार्टी मन घलो मिले हे, ये दे चंपारण वासी मन ह। बबलू। अउ ये हरे भैया चंपेश्वर महादेव जी। पटेल जी मन सन मिल गए हो। ये दे कोन कोन आहन तेल देखा देता हूँ। ये दे चार पांच झन आहन, पटेलिन घलो आहे। ये दे पहली बार वीडियो में दिखत होही। तो जय जोहार, जय हिंद साथियों। एजे व्लॉग्स छत्तीसगढ़ चैनल में आप जम्मो झन के फिर से एक बार स्वागत करत हूँ मोर नया ब्लॉग वीडियो में। अउ आज के ब्लॉग वीडियो में मैं ह संगवारी आप मन ला दिखाहूँ चंपारण में मेला लगे हे। अउ आज हे 4 अप्रैल, ये दिन मेला लगे हे। अगर चंपारण आहू त आप मन ला राजिम से दूरी पड़ही 14 किलोमीटर, अउ महासमुंद से आत हो त आप मन ला पड़ही 27 किलोमीटर, अउ अभनपुर से आत हो त आप मन ला 26 किलोमीटर, अउ आरंग से आत हो त आप मन ला 25 किलोमीटर के दूरी म ये चंपारण धाम ह मिलही। चंपारण में चंपेश्वर नाथ महादेव जी विराजमान हे। त कैसे टाइप के यहाँ के मेला भराए हे, तेला आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, बने रहो ब्लॉग वीडियो में। ये देखो संगवारी, ये रास्ता ला हमन आ हन अभनपुर से, अउ सामने म आप मन ला मिलही छठी जी बैठक जी, ऐसे करके एक भवन है, बहुत बड़े इमारत। अउ सामने म गन्ना वन्ना रस के दुकान लगाए गए हे, ये साइड आप मन देख सकथव। अउ ये देखो संगवारी, यहाँ से मिठाई दुकान लगना स्टार्ट हो चुके हे अउ छोटे-छोटे होटल वोटल के दुकान एदे लगे हे। आप मन जब भी आहू त यहाँ चाय वाय पी सकथव। अउ ये दे अभी शाम के समय होवत हे, जैसे जैसे अउ शाम होही मतलब वैसे वैसे जनसंख्या बढ़ जाही यहाँ। अउ मोर बाकी संगवारी मन कहाँ हे, ते मन तो दिखत नहीं है अभी। अउ ये दे गुपचुप ठेला घलो लगाए गए हे। अउ ये दे सेल्फी बूथ वाला वीडियो बनात हे, जगह चलही भी है। ये दे 40-50 रुपया में आप मन एक वीडियो शूट कर सकथव। अउ ये दे छोटे-छोटे दुकान लगे हे खिलौना के। अउ ये सामने के एंट्री गेट हरे संगवारी हो, ऐसे आप मन देखू। एती हे श्री हवेली मंदिर सुस्वागतम। अउ ये दे हंसिया बेचात संगवारी हो, बहुत कम देखे ला मिलथे चंपारण का। ये दे मेला में मोला हंसिया दिखिस हे। के रुपया लगास दीदी हंसिया? 120। ठीक, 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 बहुत कम देखे ल मिलथे ना इसने। तो चलो संगवारी, आगे चलथन, आप मन आहू त खरीद लूहू। अउ ये दे छोटे मोटे कपड़ा उपड़ा की दुकान भी लगाए हे, छोटे छोटे स्टॉल लाइन से। अउ ये साइड हे, का हे, देखन देन संगवारी हो आप मन ला। एती कुछ अउ हे, वल्लभ, एती गौशाला रखे गए संगवारी हो। चलो आप मन ला थोड़ा से गौशाला के नज़ारा दिखा देता हूँ। श्री वल्लभ गौशाला में गायों को बाहर के खाद्य पदार्थ, चना, गुड़ इत्यादि खिलाना सख्त मना है। ये दे कुछ पाबंदी भी है, बाहर से कोई चीज़ लात हो तेला नहीं खिलाना है, ऐसे करके नोटिस बोर्ड लगाए गए हैं। अउ ये देखो संगवारी, ऐसे कुछ हे गौशाला ह। ये दे, बहुत कम जगह म देखे ल मिलथे ऐसे टाइप के गौशाला बनाए गए हे, बढ़िया हमर गौ माता मन के रक्षक मन बर। अउ आप मन ला दिखात हव कैसे कैसे टाइप के हवय तेला, ये दे मस्त ढंग से। अउ ये देखो पूरा गाय मन ह अंदर में हवय। ये दे पूरा लाइन से, ये दे यहू साइड हे गौशाला, ये साइड भी, ये दे, ये देखो संगवारी हो। अउ वो दे, वो मन ला खिलात हे, चारा खिलाए जात हे, आप मन ला दिखात हव। ये देखो संगवारी, ये मन ला अभी खाना खिलाए जात हे। ये दे, तो गौशाला ला तो देख डरेन संगवारी हो, अब आप मन ला मंदिर के ओर ले चलथव। यहाँ के वीडियो, कम से कम 10 ठिन बड़े-बड़े हॉल में गौ माता मन ला रखे गे हे, 10-12 ठिन हॉल हे बहुत बड़े-बड़े। अब आप मन ला चंपेश्वर नाथ जी के दर्शन कराहूँ बहुत जल्द। अभी फिलहाल थोड़ा से अउ चले लगही। तो संगवारी, बेंदरा महाराज ला, ये दे, चना वना खावत हे चंपारण में। जब भी आहू तब बहुत ज़्यादा आप मन ला देखे ल मिलही। अउ चप्पल अप्पल घलो बेचात हे। हाँ, ये दे भैया जी बैग के दुकान घलो लगाए हे। कब कब लगथे भैया मेला यहाँ? एके बार बस, एक बार बस, मई में 4 तारीख के, है ना? हर 4 तारीख के शनिवार, अलग अलग दिन पड़थे। अच्छा, हाँ हाँ, अच्छा, एकादशी के हिसाब से। तो अलग अलग टाइम में होथे संगवारी हो मेला ह, एकादशी के टाइम ये मेला कराए जाथे। अउ ये दे पूरा फोटो वोटो के दुकान लगाए गए हे ये साइड तो। अउ एकदम मस्त लगत हे, अभी तो एकदम शाम भी हो चुके हे अउ मस्त पेड़ पौधा, अउ ये दे मस्त शांति से चहल पहल। ये दे खिलौना विलौना के घलो दुकान लगाए गए हे। अउ ये साइड का का रखे हे तेला देखथन। खिलौना, खिलौना, ये दे जम्मो लइका मन ह तो खिलौना में ही पूरा मगन हो गए हे ले में। त ये दे लइका पार्टी मन घलो मिले हे, ये दे चंपारण वासी मन ह। बबलू, ऐसे का? त झूलना उलना नहीं आए चंपारण में यार, बता ना। आते त अतका बेर ले कूदे चालू कर देते। ऐसे का? अउ ये साइड कार वार ला पार्किंग करथे संगवारी हो, अंदर आए जाथे, लेकिन हमन गाड़ी ला तो वो साइड लगा हन, काबर कि ये साइड भीड़ भड़ाका होही करके, लेकिन ठीक करे हन, लगान ते ह। अउ वही मिल के पटेल जी मन नारियल वारियल ले हे, ओकरो से बातचीत करथन, का कहत ते। अउ ये दे दादी ह पैसा मांगत हे, मैं पैसा दे देता हूँ, मैं चिल्लर पकड़े हूँ। चल अंदर का। जय दादी। अउ ये देखो सामने में बड़े बड़े टैटू कलाकार मन हे, ये देख कला दिखात हे। अउ टैटू वैटू छपवाना रही छपा लू, इही ल गोदना कहिथे, लेकिन हमन तो नहीं गोदवान भैया। पटेल जी मन सन मिल गए हो, ये दे कोन कोन आहन तेल दिखा देता हूँ। ये दे चार पांच झन आहन, पटेलिन घलो आ हे, ये दे पहली बार वीडियो में दिखत होही। अब अंदर आ गए हन संगवारी हो, आप मन ला दर्शन करात हूँ चंपेश्वर नाथ जी के। लिखा हे श्री चंपेश्वर नाथ व्यावसायिक परिसर। अउ डाहन खाए पिए के सामान लगा हे संगवारी हो। अउ ये साइड हे नारियल वगैरह। अउ ये दे भैया, ये कर हेरना हे जूता चप्पल। ये दे यहाँ से, तो ये हरे संगवारी हो मेन मंदिर। ये दे यहाँ से चालू हो जाथे मेन मंदिर के दर्शन ह। ये दे, अउ बाद में आहूँ संगवारी हो, त इसे समय में मंदिर चालू नहीं रहे, अउ कुछ ही दिन ये मंदिर के कपाट ला खोले जाथे। अउ ये दे पूरा बाबा मन बैठे हे, भिक्षा मांगते हे। दे, अउ ये साइड देखो भैया, कितना सुंदर, ये देखो नज़ारे। ये दे मंदिर कुछ ही दिन ये खुला रहिथे संगवारी हो, एकदम मस्त लगत हे। आज वैसे चंपारण में आना तो मोर बहुत बार हो चुके हे, लेकिन यहाँ अंदर तक आना मोर पहली बार होए। बाहर से नज़ारा तो देख चुके रहे हूँ कई बार ले। अउ ये मन लेवत फोटो वोटो के सेल्फी, हमन चलथन आगे। अउ ये दे हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की, दो ठिन हाथी बनाए गए हे। अउ ये देखो सामने में बढ़िया से मंच सजाए गए हे, ये दे कथा कीर्तन के लिए आप मन देख सकत हो। अउ ये साइड ये देखो दीवाल मन में मस्त कृष्ण भगवान की मूर्ति, अउ ये दे गोपियन मन के रास लीला के चित्र ये दे बनाए गए हे पूरा दीवाल में, ये दे आप मन देख सकत हो। अउ ये साइड हे भैया मंदिर के ट्रस्ट वाला मन के ड्यूटी। अउ ये केदे साइड दर्शन करना हे, महू ला मालूम नहीं है। वाला जो मंदिर देखत हो संगवारी हरे, ये मन हरे यमुना जी और महाप्रभु शिवनाथ जी के ये वाला मंदिर हरे। कैमरा अंदर ले जाए के मना हे, त ये दे संगवारी ऐसे कुछ हे, ये वाला मंदिर हे महाप्रभु शिवनाथ जी के हे। अउ ये साइड काकर मंदिर हे तेला देखथन, कब दर्शन होही तेला। मंदिर ले हमन ले ये साइड ले आन संगवारी हो, दो रास्ता हे। अउ ये दे, ये हरे श्री चंपेश्वर महादेव जी के मंदिर, वो वाला जो मंदिर बताए रहे हो, वो ह तो नो हरे, वो वल्लभाचार्य जी के मंदिर रहिस हे। अउ ये हरे भैया चंपेश्वर महादेव जी। जय चंपेश्वर। त चलो संगवारी हो, एती अउ आगे चलथन, का का हे तेला आप मन ला दिखात हंव। एती नदिया हे किथे, वो नदिया ला देखे बर जात हन, अउ उही ला यमुना नदी घलो किथे। त ये दे चंपारण का मेला में ये दे भैया जी मन मिले हे, ये दे नदिया वाला ब्रिज में। कहाँ से हव भैया जी? चंपारण से। इंचे के हरव? हाँ। त कब कब भराथे मेला, बताए नहीं हव यार, बता दो ना। बता, मेला कब कब रहिथे तेकर हिसाब से। ये एकादशी पड़थे। एकादशी में, हाँ। मतलब गांव वाला मन की तरफ से रखे जाथे कि मंदिर तरफ? मंदिर तरफ से? ट्रस्ट। अच्छा, चलो ठीक है भैया, अतना पान बताए हो। ये कब कब चलथे ये नदिया ह? अभी तो फिर सूखा रहत पानी भरे हे। हाँ। सूखा ही थे गर्मी में। बरसात में चालू होही त फिर? बरसात में फुल हो जाथे। चलो ठीक है भैया। तो चलो संगवारी हो, आप मन ला मंदिर के अब दर्शन करात हंव। ए साइड तो अब फोटो वोटो शूट नहीं करत हन। अब ये मन कट डरिस रे भैया, ये दे। ते कर ले रे पटेल फोटो। तो चलो आप मन ला मंदिर के फटाफट एक अउ दर्शन करात हंव। मस्त जगह म हवय तेला, मस्त एकांत में ये दे, ये मंदिर ह हवय, माता रानी के मंदिर हे शायद, यमुना जी मंदिर करके, तेकर कारण नदिया के घलो नाम यमुना जी रखे गे हे। अउ ये साइड हे पूरा बेंदरा महाराज मन ह, ये दे आतंक करथे भैया। अभी सब मन ये डहान हे, धन तो मेला हाट में नहीं है। तो यहाँ से आप मन ला तुरंत ले चलथंव। तो कैसे लगिस संगवारी हो आप मन ला ये चंपारण के ब्लॉग वीडियो हा? अगर वीडियो पसंद आइस होही त एक लाइक करहू, अउ जे चैनल में नया आथे वो चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। बहुत जल्द आप मन ला मिलत हूँ एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय हिंद।